अपने कैथल रोड पे एक आधी दुकान खुली है। देख ले भई, खाली रोड कती, एक आधा साधन आने लग रहा है। और देख, पैदल चलने लग रहे हैं हमें, सही है, तो सवेरे सवेरे वॉक हो जाएगी। तो गाइस, के करां, एकदम इमरजेंसी में जाना पड़ गया, तो आगे के बेरा वीडियो बनाने पाऊँ, के बेरा ना भी बनाने पाऊँ, मैं कह नहीं सकता पक्की तरियां। तो वीडियो बनाने पाऊँ, के बेरा ना ही बनाने पावां। तो वहाँ था, देख ले, सवेरे सवेरे के टाइम हो रहा है, 6:30 बज रहे हैं, बस 6:30 बजे जाना पड़ रहा है अपनी नींद छोड़ के। नहीं, बाकी बे सूरज सही ढाल को लिकड़या, दिन साफ कोनी होया, ये अंधेरा है। सवेरे सवेरे नहीं तो मैं उठे करदा, 9-10 बजे उठे करदे हमें। अब तो बखते उठ गए, एकदम इमरजेंसी में फोन आ गया, नहीं भाई जल्दी आओ, नहीं तो जाना पड़ गया। ना ऑटो मिलता उधर, तो पैदल पैदल चल रहे हैं हमें। लो भाई, शूटिंग बीच में हो रहा रेस्ट। भाई कैमरामैन बैठा, अरे बालक बैठे तैयारी करने लग रहे हैं। बैक कैमरा दिखाऊं अपना, और मैं हुक्का पीने लग रहा था। देख लो भाई, तैयार होने लग रहे हैं सारे। जो कैमरामैन रहे, परला कानी खड़ा हो, और उरला कानी ये कलाकार बैठे, छोटे छोटे बालक रहे। कैमरामैन तो है ही। कैमरामैन देख, कैमरा लेकर तैयार बैठा भाई। आप हुक्का पीने लग रहे भाई, देख जमा जी से ले रहे जी, सुथरा घाम लिकड़ रहा भाई, हो लिए तैयार। हमने दो चार शूट रह रहे हैं, मतलब दो चार क्लिप रह रही है, मतलब बनानी रह रही हैं। फिलहाल बैठे हैं मोटरसाइकिल पे, देख लो डांगर बंध रहे हैं सवेरे। मैं अरे जो अपना भाई मेन कैमरामैन है, यो रहा, हम भाई यो रहा कैमरामैन जो मेन है, जो वीडियो एडिटिंग करे बढ़िया तरीके। तो अरे बालक कित जा रहे हैं वीडियो बनाने खातर? कौन सी? अनाड़ी और जा लिए तो उनका निमट गया काम। कड़ निपट गया, तेरे वाला बंदा भी तो गल्ला है। और तो ठीक है जी, कर लिया, थोड़ा बहुत काम रह रहा है हमारा। हम आ लिए जींद और फास्ट फूड लेने लाए रहे हैं, क्योंकि घर पर जाकर रोटी पानी का टाइम कोनी रहा, क्योंकि 10:30 बज लिए, तो इस करके फास्ट फूड पैक करवाने लग रहे हैं। तो घर जाकर यो खा पी लेंगे, तो मिलते हैं अपना घर जाके। मैं आ लिया घर, जो फास्ट फूड का सामान है हाथा में, रोटी बनाने का टाइम को रह रहा, क्योंकि घर आंदे आंदे ही बज गए 11। ओहो, मसा घर पकड़या है, थक गए जमा सारा दिन शूटिंग में काम करके। तो मौसम देख लियो, सारे सुत्ते पड़े हैं जमा, सारे जमा, सारा शहर। और मौसम हो रहा खराब, देख लियो, बादल हो रहे हैं, चंदा मामा भी कोनी सही ढाल दिखदा। ठीक है जी, तो रसोई की लाइट बाल दी, सही है, सारा सौदा बंद है, चलो बढ़िया है। व्लॉग में इतना ही है, तो मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में। तो वीडियो पसंद आओ तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दियो। तो चैनल ने सब्सक्राइब करना ना भूलियो। राम राम। राम राम जी, स्वागत है हमारी आज की एक और नई वीडियो में। तो कल रात देख लिया था आपने, रात 11, 11:30, 12 बज गए थे हमने सौंदे सौंदे ने। लेट आए थे हमें, बस लिकड़ गई थी हमारी ओर तै। इब सवेरे सवेरे का टाइम है, इब 10 बज रहे हैं, उठा हूँ मैं, क्योंकि नींद पूरी कोनी हुई थी। इब भी जाइदा उठ गया मैं, परवीन का बुखार चढ़ रहा है, दवाई लेकर आऊँ, दवाई लेकर आऊँ मैं। तो मिलते हैं अपने दोबारा घर पे आने के बाद, मैं दवाई ले आऊँ एक बार कांडा बजा के। सब्जियां में ले आए पटियाला चौक पर, और भाई राजा भी आ रहा है आज। अरे प्रवीण का लग गया है टीका, क्योंकि प्रवीण का चढ़ रहा बुखार। स्पेशल टीका लुवा के ले आया। डॉक्टर साहब बोल रहे हैं, भाई टीका लगवाना जरूरी है, नहीं आगे ज्यादा हो जाएगा। क्योंकि ठंड प्रवीण ने आंदी भी सेधी थी यार, ये जांदी भी सेधण लग रही है, फिर इनकी बेचारी के। अच्छा, डॉक्टर आगे ने बोली ना, डॉक्टर साहब गोलगप्पे खा सका के नहीं, डॉक्टर ने बोला काम कर, ला भाई मेरी चाबी ले जा, इन्हें पहले गोलगप्पे खुआ ले जाएगा। गोलगप्पे तो गिर गए, नहीं बाबा पहले इन्हें गोलगप्पे खुआ लिया। और फिर वो करिए, तो टिक्का लवाइए। बना दी हमने चाह और पापड़ खाण लग रही है परवीन। चाह पीण लग, भाई का फोन आ रहा है। वो पापड़ सवेरे वो गली में आया करते नहीं, वाला पहला खाया करते हैं, खाणे बंद कर दिए थे। उल्टे फिर परवीन खाण लग गई है। घणी लाड़ी होगी या। देख लो, 11 बज के 20 मिनट हो रहा है, रात का हो रहा है। और चाय देख लो, चाय परवीन ने पी ली और मेरी रह रही है। और बाहर दिखाऊं बैक कैमरा सा, मौसम किसा हो रहा है, तकड़ा बरसण लग रहा है, कति बूंदी तरियां जमा। तो देख लो जी, पूरा बरसण लग रहा है, तपड़ तपड़ हो रही है जमा बूंदी तरियां। तो भीतर पकड़ जा, भीतर बिजली ऊपर चमकण लग रही ऊपर, देखियो, देखियो। चल, मैं तो ओखी भर ली, जी सा आ गया। चल, भीतर हो ले, कर दी लाइट बंद, हो गया है सोण की तैयारी। रहने दे तो, के कर रही है परवीन? के कर रही तू? अच्छा, कुआड़ बंद करेगी। ठीक है, ठीक है, कर दे, कर दे। देख लो गाइस, मेरा याद कोन था, परवीन का याद था। वो नहीं है, जाइए याद था इसका। घणा दिमाग चाला, वो नहीं आगा। न्यू के लिखा हुआ है। ना बोला फिर। लो जी, मैं भी लगा, मैंने भी लगा दिया है, ऊपर की लगा दी, बीच की या ऊपर की और या नीचे की। खराब तो नहीं हो रहे हो? पर निकाल तो लग गया था यो। अच्छा, अच्छा। हाँ, ना बोला फिर। अच्छा, रुस्सा के मरता है? मना नहीं बोलना आपके साथ। मना नहीं बोलना तेरे साथ। मना ना बोलना तेरे साथ। ना बोला फिर, कोई ना। चाय पियो, मौज करो जिंदगी की। बिन्नी गई मेरे रूस। हाँ, मानती रह गई। तो ठीक है जी, आज का व्लॉग में इतना ही। तो मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में। तो वीडियो पसंद आओ तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दियो। राम राम। गाइस, मैं बताऊंगी आपकी।